शायर ज़िंदगी जी, मोहब्बतन जी, इश्क जी, जज़्बन जी, नंढनि जज़्बन जी ॻाल्हि कंदो आहे। तव्हां ज़िंदगी खे कीअं महसूस कयो? मूं ज़िंदगीअ खे इंडलठ जे रंगनि वांगुर बि ॾिठो आहे, पोपटनि जे परनि वांगुर बि ॾिठो आहे, पर मां ज़िंदगीअ खे उन शहीद जे जेको रत जो दगल जेको धरतीअ जेको चुही थी वठे ऐं जेको काराटिजी थो वञे उते बि ॾिठो आहे। त ज़िंदगी जा मुख़्तलिफ़ फेज़िस आहिनि ऐं शाइर जेकॾहिं ज़िंदगीअ मां पंहिंजा मौज़ू खणे थो त इन्हनि सभिनी शयुनि खां हू भॼी नथो सघे। तव्हां सर ॿुधायो त तव्हांजो मुतालो तमामु घणो रहियो आहे, अहिड़ो को न विसरंदड़ किताब? ईअं त हिकिड़े मां 10 सालनि खां वठी जेके किताब मुंहिंजे मुताले में रहिया अॼु ताईं मां पढ़ां पई ऐं तो तमामु डिघी लिस्ट आहे हिकिड़ी किताबनि जी ऐं मुख़्तलिफ़ मूड्स में मुख़्तलिफ़ उमिरि जे हिस्सनि में मुख़्तलिफ़ किताबनि इंस्पायर कयो आहे। पर जेकॾहिं हिकिड़े किताब जो नालो मूंखे खणणो पए त आउं शाह अब्दुल लतीफ़ भटाई जे शाह जे रिसाले जो नालो खणंदसि, छो त शाह जो रिसालो सिंधीअ में हिकिड़ो अहिड़ो दस्तावेज़ आहे जंहिंमें न रुगो सिंधी ॿोली महफ़ूज़ आहे बल्कि उनमें हर एहसास, हर जज़्बो, हर फीलिंग, ज़िंदगी जो समूरियूं हुस्नाकियूं, ज़िंदगी जी समूरियूं बदसूरतियूं तमामु इंतहाई तख़लीक़ी अंदाज़ में उते मौजूद आहिनि ऐं हिकिड़ो मुंहिंजे लाइ इंस्पिरेशन जो तमामु वॾो ज़रियो आहे शाह जो रिसालो। हूअं त मूं सॼी दुनिया जो अदब पढ़ियो आहे, रूसी अदब, फ्रेंच अदब, इंग्लिश लिटरेचर, अमेरिकन लिटरेचर, हिंदी लिटरेचर, सिंधी लिटरेचर, पंजाबी लिटरेचर, सिराइकी पूरी दुनिया जे अदब मां जेकॾहिं मां तव्हां खां पुछां त तव्हांखे बैनुल अक़वामी अदब मां कहिड़े जेको आहे सो सभ खां वधीक उत्साह ॾिनो राइटर? मुख़्तलिफ़ किताब आहिनि, मिसाल तौर लियो टॉलस्टॉय जो हालांकि वॉर एंड पीस क्लासिक आहे पर मूंखे हुनजो एना कैरेनिना मूंखे मुंहिंजो ऑल टाइम फेवरेट बुक आहे ऐं मां जेके बि सुठा किताब पढ़ंदी आहियां उन्हनि खे कुझु सालनि गुज़रण खां पोइ आउं बार बार पढ़ंदी आहियां। अहिड़े नमूने सां फ्रांस जो हिकिड़ो शाइर आहे बॉडलेयर जंहिंजो फ्लावर्स ऑफ ईविल हिकिड़े साइड ते हुनजो फ्रेंच में लिखियल आहे, हिकिड़े साइड ते हुनजो इंग्लिश ट्रांसलेशन आहे। वन ऑफ माई फेवरेट बुक मां पंहिंजे टीन्स खां पढ़ां पई, अॼु ताईं बि मां कॾहिं मुंहिंजी दिलि थींदी आहे उहो किताब मूं वटि अञा ताईं आहे, पेंगुइन जो किताब, मां उहो पढ़ंदी आहियां। उनजी शाइरी 1830 में उन शाइरी कई आहे ऐं अॼु पढ़ो त लॻे थो मोस्ट मॉडर्न, उनमें पंच एॾो आहे, उनमें पीड़ दर्द, त इहे सभु शयूं माण्हू खे इंस्पायर कनि थियूं मुख़्तलिफ़ वक़्तनि ते। अहिड़े नमूने सां मोपासां जी कहाणियूं अॼु बि आउं पढ़ां थी त मूंखे उत्साह मिले थो। अहिड़े नमूने सां टी.एस. एलियट जो नज़्म आहे द वेस्ट लैंड, उहो आउं जॾहिं बि पढ़ां थी त मूंखे उहो पाण न छिके थो, कशिश करे। सर सिंधी औरत जो मुस्तक़बिल छा थी ॾिसे? मुस्तक़बिल मुंहिंजो वैसा इहो आहे त असांजे पंहिंजे हथ में आहे। असीं पंहिंजे मुस्तक़बिल जा अमीन पाण आहियूं। असीं पंहिंजे मुस्तक़बिल खे बुलंदियुनि ॾांहुं खणी वञणु चाहियूं त असां में अंदरि एॾी स्ट्रेंथ, एॾी ताक़त हुजे, असांजो हिते जेको आहे असां एॾा मज़बूत हुजूं जो असीं उन खे पाण ठाहे सघूं था। असीं इहो न चऊं त ही लिखियो मंझि निराड़ वारी ॻाल्हियूं अजायूं आहिनि। अच्छा, मीन्स तव्हां चाहियो था त मुस्तक़बिल असांजे पंहिंजे हथ में आहे। हा, इन करे असां ऐं सिंधी औरत में सघ आहे। मां ॾाढी पॉज़िटिव आहियां त सिंधी औरत न रुगो टैलेंटेड आहे, ज़हीन आहे, हुन वटि ताक़त बि आहे ऐं हुन वटि करे सघण जी जेका हिकिड़ो जज़्बो हूंदो आहे न कम खे, उहो बि हुन वटि आहे। सर हिकिड़ी भरपूर ज़िंदगी गुज़ारी आहे, सर बहितरीन माउ रही आहे, बहितरीन ज़ाल रही आहे, बहितरीन शाइरा रही आहे। सर मौत खे कीअं पई महसूस करे? मौत हक़ीक़त आहे ऐं मां हमेशह मुंहिंजे आॾो शाह अब्दुल लतीफ़ भटाई जो हिकिड़ो बैत हूंदो आहे ऐं मां सम्झां थी उहो ई असां जेकॾहिं उन खे पंहिंजो मक़सद हयात मरण अॻे जे मुआ से मरी थियनि न मात हूंदा से हयात जीअणा अॻे जे जिया। सो मरण खां अॻु में माण्हू न मरी वञे ऐं मरण खां पोइ बि माण्हू ज़िंदा रहे। इहा दिस इज़